समाज के अगुआ, समाज को दिशा निर्देश करने वालों के लिए इतने सुंदर हम लोग के संस्था की ओर से सम्मान किया जा रहा है। और हमारे नन्हे मुन्ने बच्चों के द्वारा, हमारे नन्हे मुन्ने बच्चों के द्वारा। इस तरह से बहिन बगर पुष्पा उराँव, प्रतिमा उराँव, अनिता उराँव, राजू उराँव, विकास उराँव, एतवा उराँव, इवंदा कोहा कार्यक्रम मना गे समाज नू आगे ख़ेक्खा बढ़ाबाचर और होरमर गे खुशी चिआ लगनर, समाज गे दू कत्था बआ गे अड्डा ख़क्खरा, ई बग्गे ढिबा खर्चा ननर की समाजन आगे बढ़बआ गे एका बेसे तका जिया नू इवंदा कोहा हिम्मत नंजर और इन्ना ओन्टा ओन्टा एड़पा पद्दा होरमारिन मेख़ियर और इवंदा कोहा अयंग गही आशीष, अयंग गही नंग्है प्रार्थना, अयंग गही भजन, अयंग गही ओहमा पाड़ा गे इवंदा सज धज के एकदम विशेष रूप से अड्डा कमचर। ईर गे नामे ती नंगा होरमर प्रणाम नना लगदत, गोड़ लगा लगदत और ईर ती सिखरआ गे नंगा आशीष होआ लगदत, सम्मान चिआ लगदत। इन्ने कोहा नलख ननू आलर माने नंग्है वीर सिद्धू कान्हो, वीर बुधु भगत, बिरसा मुंडा, एवंदा कोहा कोहा नंग्है अगुवा गे दिशा डहरे, इन्ना नंगा आर गे तिंका डहरे एका लगदत।